अगर आप चाहते हैं कि बजरंग फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। जाए न बख्तियारपुर बजरिया किन लाई गेरुआ रंग के सरिया जाए न बख्तियारपुर बजरिया किन लाई गेरुआ रंग के सरिया कोइले बाने देवघर के तैयारिया ए बालम कोइले बाने देवघर के तैयारिया ए बालम मंगाई दन फतुआ से कवरिया ए बालम मंगाई दन पटना से कवरिया ए बालम मंगाई दन फतुआ से गाँव शहर सबे जाला बाबा के दुआरे हमरो के ले ले चले दूसरा सोमारे गाँव शहर सबे जाला बाबा के दुआरे हमरो के ले ले चले चौथा सोमारे कदिना रुपया के उपया ए बालम कदिना रुपया के उपया ए मंगाई दन फतुआ से कवरिया ए बालम मंगाई दन पटना से कवरिया ए बालम मंगाई दन फतुआ से कवरिया ए बालम कोइले बाने देवघर के तैयारिया ए बालम तैयारिया ए बालम रंबू इनर्जीत जइहे 12 बजरिया कही दिन देवरा मनीष वाला है सरिया मुन्ना वीरेंद्र जइहे 12 बजरिया कही दिन देवरा लक्ष्मण माला है सरिया कोइले बाने देवघर के तैयारिया ए बालम कोइले बाने देवघर के तैयारिया ए बालम मंगाई दन फतुआ से कवरिया ए बालम मंगाई दन पटना से कवरिया ए बालम मंगाई दन बख्तियारपुर से बजरंग स्टूडियो ग्यासपुर।